सर तव्हांजी जेका अथव अपॉइंटमेंट कई आहे मुझे 2021 में तव्हांजी तइलीम छा आहे मुझे 12 पास 12 पास ठीकु आहे सोरहें जो खोलो ॿुधायो असांखे 100 जी अॻिते 348 जी वधी त जी असां मुंहिंजी ड्यूटी ॿिए हंधि सही पोइ हिते बदिली करायूं जी जी और हींअर आया सोरहें जो मुकमल खोलो ॿुधायो असांखे जी सर मुकमल खोलो ॿुधायो ॿुधायो छा अञा अॻिते ही जेके उस्ताद जेके ॿार जेके जी असांजा सर। गुलनि जा अहिड़ा ॿार आहिनि जेका तव्हां उन्हनि खे तइलीम ॾींदो जेके अॻिते वधंदा उन सर, असां त कल्ह आया आहियूं न। असां वटि ॾिसो न डॉक्टर थींदा लाज़िम इंजीनियर थींदा जेके वॾा वॾा ऑफिसर थींदा जेकर तव्हां पाण ई न पढ़ियल हूंदो त ही छोकिरा छा पढ़ंदा सर असां पाण कल्ह मुंहिंजी पघार घणी खणंदा आहियो तव्हां पघार मुंहिंजी आहे 42 42,000 जेकर अगरि 100 सही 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 100 जी जी ABC सही अचे थी जी जी सर 50 50 सही अरिड़हें जो खोड़ो ॿुधायो असांखे सही